राम राम मेरे सारे छोटे बड्डा ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो आज मैं आप खातर एक बहुत सुंदर सी सच्ची कहाणी लेके आई हूँ, सुणियो और बताइयो आपने किसी लागी और के सीखण ने मिल्या। सुणो भाई, एक जमींदार के तीन बाळक थे, दो छोरे थे, एक छोरी थी। छोरा एक बड्डा था, एक छोटा था, छोरी बिचली थी। तो छोरा भाई बड्डा था जो, वो तो हुशियार था पढ़ाई में, पढ़ लिख के ना भाई नौकरी लाग गया, ब्याह दिया। तो बाळकां लेके ना तो भाई बाहर रहण लाग गया। तो रह गई भाई छोरी, फिर वा छोरी भी ब्याह दी, वा ठीक के ठीक पढ़ी भाई, घणी कोनी पढ़ाई, तो ब्याह दी भाई गरीब से घर में, नॉर्मल से घर में। छोटा बेटा था, उसका भी कोनी दिमाग चाल्या पढ़ाई में, वो भी कम पढ़्या लिख्या रह गया, तो जमींदारा लाग गया करण। तो फिर वो भी ब्याह दिया, बहू आगी। तो छोटा बेटा था जो भाई, उसने कोई लाड नहीं था अपनी बाहण तै, कोई उसका फर्क नहीं पड़ै था, ना वो कुछ फर्ज ना जाणै था, मन का मौजी सा था भाई, वो अपनी धुन में रहा करदा। तो इसी बहू आएगी, अक दो घर डूबदे, एक के डूब गया। तो ना वो माँ बाप की मान्या करदा खास, तो माँ बाप कहंदे भाई बेबे कै जा आ, सीधे कोथली दे आ, बेबे ने ले आ। तो न्यू कहंदा मेरे बस का कोनी, तमने जाणा हो तो चले जाओ। तो न्यू कहता वो कदे नहीं गया भाई अपनी बाहण कै। तो माँ बाप पे जांदे, एक वो भाई बाहर रहण लाग गया। तो वा बहू थी जो वा अपणा घर आळा ने सिखांदी, अक तेरी माँ ने तो सारा घर ढो दिया, सब किमे लेवै अर बोल्या बेटी कै दे दे, कुआं चौल दे दे है, कुआं तेल दे दे है, कुआं साबण दे दे है, काम करां सारा दिन हम। तो वा सारा दिन सिखाए जांदी भाई। और जो वा माँ थी, वा भाई न्यू सोच के दे देंदी, अर बेटी ने दे दिया करें भाई, घरां होई चीज भाई, घर की जीरी होवै थी, चावल कढ़ा राखे हैं, चावल दे दिए भाई, सरसम घर की होया करदी, तेल कढ़ा राख्या, तेल दे दिया। तो लोभ करे लिया करे भाई बेटी भी, अर घर के भी भाई दे दिया करें, कोई बड़ी बात कोनी, थोड़ा बहुत। अर कुछ वा लुकमा भी नहीं दिया करदी, जो भी दिया करदी वा संदक दिया करदी। लेकिन उस बहू ने भाई जमा नहीं अच्छा लाग्या करदा यो काम, वा खूब भाई जळ्या करदी अपनी नणद की मारी। अर कुछ भाई वा फिर अपणे घर आळा ने सिखा देंदी। कुछ तो पहले इसा था, कुछ भाई वो उसकी बहू की बात सुण सुण के ना और भी हो गया। अर जो वा बाहण थी, उसने भाई भाइयां तै बहुत लाड था। वा बाहण अपणे भाई का ना तो कदे बुरा मान्या करदी, ना कदे उसके लड़ी, ना कदे वो समझाया, अक कोई नहीं, छोटा भाई है। तो उसने घणा लाड था अपणे भाई तै, ना वा बुरा मान्या करदी उसका किमे भी। तो भाई वा सारी बात उस आगे कह देंदी, सुण तो लेंदा भाई उसने। फिर माँ तै तो कदे न्यू नहीं कह्या कि क्यों देवै है तू, चलो मैं ले रहा था भाई इन बातां ने। तो एक बार की बात होई है कि वा बाहण भाई छुट्टियां में आ गई अपणे घरां 5-10 दिन डटण खातर। उसका एक छोरा था अर एक छोरा उसका छोटा भाई का हो गया। तो 2-4 दिन हो गए उसने आई ने, तो न्यूए भाई दोनों बाळक खेलण लाग रहे थे। तो एक पासा वो कुछ काम करे था, उसकी माँ भी थी ओड़े, अर वा छोरी थी जो आ रही थी छुट्टियां में, वा पड़ोस में जा रही थी। तो उन बाळकां की भाई खेलदे खेलदे की अर लड़ाई माच गई। लड़ाई माच गई तो उनकी भाई मार पिटाई होगी। तो जो बाहण आळा छोरा था, उसने भाई वो भाई आळा छोरा भाई धका के मारया, तो उसके भाई आच्छी चोट लाग गई। तो उसने के करया, उसके भाई ने भाजदे ने बाहण के छोरे को भाई घणे मारे, छोटा सा छोरा था। तो उसकी माँ बोली, हे सत्यानाशी, अरे क्यों मारे रे, बाळक बाळक थे, ये तो न्यूए लड़े थे, न्यूए लड़्या करें बाळक बूळक। तो न्यू कहण लाग गई, वा उसकी माँ छो में आगी उसने। अर बाळक बाळक भाई सभे के न्यू लड़्या करें हैं, कदे लड़ेंगे, कदे हंसेंगे, कदे रोवेंगे। बाळकां का तो इसा एक काम हो भाई, माड़ी बार में लड़ेंगे, माड़ी बार में प्यार करेंगे, माड़ी बार में हंसेंगे। तो भाई गलत करया उसने, भाई बाहण आळा का मारया, छोटे छोटे बाळक थे, आपस में लड़े थे तो के बात होगी, ऊं धमका देंदा। अर इतना में भाई जब वो मारण लाग रहा था उसका छोरा का, वा बाहण भी आएगी पड़ोस में तै, तो फिर वा थोड़ी सी ओट में हो ली, कदे भाई देख ले। तो उनकी भाई माँ बेटियां की खूब लड़ाई माची। तो भाई ने उस दिन तो फिर सारी ये बात उगल दी, जितनी भाई वो उसने सिखा राखी थी उसकी घरआळी ने, अक तन्ने म्हारा नाश कर दिया, तन्ने सब किमे छोरी का धका दिया, तन्ने छोरी ए छोरी दिखे और कुछ नहीं दिखदा। हम सारा दिन काम करां अर तू सब किमे ले है अर छोरी का दे दे है। तो माँ बोली, अरे इसा के दे दिया मन्ने? अरे इतना तो सभे दे दे भाई बेटी ने, उसका के हक कोनी? उसका भी हक सै। अर तू फट दे ही बोल्या, तू कुण सा फर्ज निभा रहा भाई बाहण आळा, बाहण का? हम तन्ने घालां हां कोथली सीधे देण, तू फट दे ही नाट जा है, उसने लेण घालां हां, तू फट दे ही नाट जा है। कदे तन्ने न्यू होई मेरी बाहण सै, कदे तन्ने लाड आया अपनी बाहण का? तो भाई माँ ने भी खूब कही नूना तै, अर नूना तै भाई बेटा ने कही, अक जमा आड़ै वो बणा राख्या है, धर्मशाला बणा राखी है, लेवै हैं अर आड़ै सब किमे आड़ै तै ढो लिया, अर तीसरे दिन आड़ै आई बैठी रहवै है। तो भाई ने करा के के कही भाई, करा के के कही, बाहण सारी सुणन लाग रही बेचारी भाई। लाग गई वा तो भाई ओड़ै खड़ी खड़ी रोण ओट में, अर भाई उल्टी ए चली गई वा। उन्नै सोच्या, ओड़ै जाऊंगी, कदे और फालतू लड़ाई हो जा। तो थोड़ी बार में आई वा, घंटा 2 घंटा में, तो आंदे भाई बाळक तो माँ नै देखदे और रोया करै है। तो आंदे भाई माँ नै देखदे वो छोरा जो माँ ठाडू ठाडू रोण लाग ग्या, अक माँ, मेरे मामा नै मारे। बोले, अरे के बात होगी फेर, तेरे मामा नै मारे तो? मामे मारे दिया करै हैं, तू हलबैद करदा होगा। अक ना माँ, हम खेलां थे, अर इसनै मेरी या चीज ले ली, अर मन्नै ज्यां तै धक्का दिया, अर फेर मेरे मामा नै मेरै घणे मारे। अक कोई बात नहीं बेटा, तू हलबैद करै, उल्टे काम करै है, जब मैं नहीं मारदी तेरै, तन्नै क्यूँ धकाया ओ भाई? तो उसनै भाई अपणा ए छोरा धमकाया, उसनै वो देख तो लिया ही था सारा। कोई बात नहीं, तेरा मामा है भाई, उसनै मार दिया तो। तो अपणै हो गया चुप छोरा, करा दिया चुप। फेर वा माँ भी बताण लागी उस छोरी आगै, अक न्यू अर न्यू करी इसनै, भाई नै तेरे नै। बोल्या, माँ फेर के बात होगी, मार दिया तो, उसकै आगै किमे लगदा कोनी। तो वा उल्टी ए भाई उसनै माँ बंद कर दी, अक रहण दे, बोल्या, कोई बात नहीं, बोल्या, मार दिया तो। तो फेर अपणै रात होगी, रात नै उस छोरी नै नींद ए नहीं आई। भाई नै भाई जो जो बात कही थी, तो वा सारी भाई उसकै आँख्यां आगै को घूमे गई, उसके कानां में गूंजे गई। अक भाई तै इतनी तो उम्मीद कोनी थी, अक भाई इतनी भाई नफरत करै है मेरे तै, अक जमा ए नहीं देख के राजी, अर मैं कितना लाड करूँ अपणा भाई तै, उसनै के बेरा। तो अपणै सोचे गई, अक इब आड़ै रहण का कोई फायदा भी कोनी, अपणा घर ए भला है, क्यूँ किसे कै घर में लड़ाई करवाई। अर और 2-4 दिन रहूँगी, के बेरा इस्से बात की भाई या हटके उठ जा बात, अर फेर लड़ाई हो जा घर में फालतू, क्यूँ खामखां ए लड़ाई का कारण बणे। तो मैं तो सवेरे उठदे अर चलिए जाऊँ, उसे में भलाई है। तो उठदे बोली, अक माँ, बोल्या, मैं तो जाऊँगी। बोल्या, न्यू क्यूकर, तू तो न्यू कहती 5-10 दिन रहूँगी। बोल्या, फेर के बात होगी, 2-4 दिन तो होगे। बोल्या, कोनी, बोल्या, काम चलता, अर जाऊँगी मैं तो, इस छोरे का काम भी कराणा है मन्नै, आड़ै यो स्कूल का काम भी लेके कोनी आ रह्या। अर जाण दे भर माँ, इब ना नाटै तू मन्नै, कोनी, बोल्या, काम चल रह्या। तो अपणा वा माँ भी भाई समझ गई, अक बेटी क्यूँ जावै है। तो फेर उसनै कुछ नहीं कह्या भाई, अपणा भाई तै कुछ नहीं, भाभी तै कह्या, अर अपणा लेके नै छोरे नै, अर भाई था ओड़ै, ना भाई तै भाई वा रूसी ना नाराज होई, अक भाई मन्नै अड्डे तक छोड़्या तू, मैं जाऊँ हूँ। ना भाई नै न्यू कह्या अक तू क्यूँ जावै है, ना भाभी नै न्यू कह्या अक तू क्यूँ जावै है। तो भाभी तो भाई होगी खुश में में, अर भाई भी न्यू बोल्या, ठीक सै बेबे, जावै है तो छोड़ आऊँगा, बिठा आऊँगा। तो बिठा आया उसनै अड्डे पै, चली गई। साल 6 महीने पाछै वो बड्डा भाई भी आ गया छुट्टी, अर छोटा भाई तो था ए घरां, तो उननै दोनों नै सलाह बणा ली, अक भाई न्यारे होवांगे, अपणा हक बांट ले, जो कुछ तेरा बांडा होगा तू ले लिए, मेरा होगा मैं ले लूँगा। तो अपणा कर लिया उननै कुछ रिश्तेदार भी इकट्ठे, बाहण भी बुला ली, दोनों भाई बैठे थे, माँ बाबू थे। तो बांडा होण लाग गया। माँ बोली, अक भाई मैं तो न्यू चाहूँ हूँ, अक तीन हिस्से करो। बोल्या, दो थारे अर एक छोरी का। तो या बात सुण के ना भाई, छोटा कै जमा आग लाग गई, अक छोरी का हिस्सा किसा? अक छोरी का हिस्सा इसा भाई, छोरी नै तू पूछदा ए कोनी, यू भाई बाहर रहवै है, ना तो यू पूछदा अर ना भाई तू पूछदा। तो छोरी नै भी चाहिए भाई, जब तो हम उसका आदर मान ए नहीं करते, जब तो हम कुछ उसनै लेंदे देंदे नहीं, जब उसनै देख के नहीं राजी, तो छोरी नै हक चाहिए है। अर वा बाहण कुछ नहीं बोली, वा अपणी माँ तै न्यू बोली, अक माँ, कोनी चाहंदा मन्नै हक, मेरा हक ना लेवै तू, मन्नै कुछ नहीं चाहंदा, मन्नै तो बस मेरे भाइयां का राजी खुशी बंटवारा ठीक हो जा, अर दो हक होण दो ताम, मैं कोनी लेंदी हक, मैं के करूँगी हक लेके नै? तो वो जो कुछ मेरा करम में होगा मन्नै मिल जाएगा, अर ना होगा ना सही, अपणी ए कमाई तै पूरे पाटेंगे, न्यू माँ किसे के पूरे कोनी पाट्या करदे। तो वा माँ भाई छोरी नै धमका दी, अक ना माँ, गलत कहवै है तू, यो हक मांगै है जो, किसनै कहा तेरे तै अक छोरी का हक लेणा है, मन्नै कहा है? अक ना, तन्नै तो कोनी कहा, मैं लेऊँ फेर। बोल्या, ये जब तन्नै बुलांदे नहीं, चलांदे नहीं, जब देख के राजी नहीं, कोथली सीधे देण ये जांदे नहीं, ये क्याहें में भी आगै नहीं रहंदे, ना इनका न्यू कोई भी फर्ज नहीं जाणदे, अक म्हारी बाहण सै, हमनै भी भाई जो म्हारे फर्ज होवैं वो पूरे करणे चाहिए। अक कोई बात नहीं माँ, तू छोड़ बोल्या इन बातां नै, होण दे बोल्या तू बंटवारा दोनों भाइयां का। तो अपणे दोनों भाइयां के बीच में भाई हो गया बंटवारा, आधा आधा कर दिया। ना माँ नै लिया कुछ भाई, माँ बाबू नै लिया, ना उस छोरी नै अपणा हक लिया। तो चले गए भाई सारे। तो फेर के होया, कुछ दिन के बाद उस छोटे भाई का छोरा बीमार हो जाए है। तो उस बाहण नै बेरा लाग गया भाई, अक भतीजा बीमार हो रहा है। तो वा अपणे घरां आगी भाई, भतीजे नै मिलण खातर घरां आई। तो भाई पाया अक भाई के ज्ञान, के बात होई, क्यूकर के बीमार होया। तो उसकी बाहण की बात सुण के ना भाई, भाई रोण लाग गया, दुखी हो रहा था। तो फेर कहण लाग्या भाई, बोल्या, बेबे, जितनी जमा पूंजी थी, वा भी सारी ला ली, अर यू बे ठीक नी हो रह्या, सारा दिखा लिया, बढ़ा लिया सब किमे, अर मैं तो बेबे घणा दुखी हो गया, काम बणदा नी, अर बेरा नी यो ठीक होवैगा अक ना होवैगा बेटा। तो वा बोली, अक छोटे भाई, चिंता ना करै, ठीक होवैगा, सारे काम होवैंगे, तेरी बेबे तेरै गेल्लै है, तू चिंता ना करै, सब किमे ठीक होवैगा। तो न्यू कह के नै वा बेबे अपणी माँ कान्ही चली गई। तो थोड़ी बार में फेर आई वा बेबे। तो उसनै के करया भाई, जितनी उसकी जमा पूंजी थी भाई, जितने उसनै बिचारी नै, गरीबे काम था कुछ उसका भाई, साहूकार नी थी वा। तो यू तो भाई दिल बड़ा हो है जिसका, वो ए कर सकै है। जितनी भी भाई उसनै इतने सालां की जमा पूंजी कर राखी थी बिचारी नै, 10 रुपये, 20 रुपये, 50 रुपये जोड़ जोड़ के नै, तो वा सारे जितने भी जोड़ री थी, लाख 1.5 लाख रुपये, तो आके नै भाई का हाथ पै धर दिए। और जितनी भाई 1-1.5 तोला सोना था उसके धोरै, बिचारी धोरै, वो भी ल्याके नै अर भाई के हाथ पै धर दिए। अक ले भाई, बाण भाई का किसनै बांड्या है भाई, अर तू भाई का इलाज करा, अर होवैगा यो ठीक होवैगा, क्यों नहीं। तो अपणे जब भाई उसकै नू होया, फेर वो पछताया बहुत घणा, रोया फेर तो भाई वो बहुत घणा। अर बेबे तै भाई माफी मांगण लाग गया, ए बेबे, माफ कर दे मन्नै, मन्नै कदे नी नू समझी अक तू मेरी बेबे है, कदे नी मन्नै तेरी परवाह करी, अक मेरी बेबे कै मन्नै जाणा चाहिए, मेरी बेबे के मन्नै सीधे कोथली लेके जाणा चाहिए। माँ बाप कहंदे जिब भी नी गया मैं, अर कदे मन्नै नू नी सोच्या अक तेरा भी फर्ज बणै है बाहण के प्रति, कदे मन्नै तेरी दया नी आई। अक बेबे, जो तन्नै कर दिया, तेरे भाई नै तो कुछ भी नी करया, तेरे भाई नै तो कदे तू सोचिए नी अक मेरी बाहण है। तो बेबे, मन्नै माफ कर दे, जो भी होया मैं माफी मांगू हूँ, बिल्कुल दिल तै मांगू हूँ मेरी बेबे पै माफी। मेरी बेबे नै आज साबित कर दिया अक मेरी बेबे मेरे तै कितना लाड करै है, कितना प्यार करै है, अपणी सारी जमा पूंजी मेरे हाथ पै ल्याके धर दी। तो वा बोली, छोटे भाई, कोई बात नहीं, बाण भाई का किसनै बांड्या है भाई, तू चिंता ना करै, मैं तेरै गेल्लै हूँ, मन्नै अपणे हाड़ भी बेच के नै देणे पड़ेंगे नी, तो मैं वह भी दे दूँगी तेरी खातर। तो बाहण नै भाई इतनी बड़ी बात कह दी। तो वा बेबे बोली, अक भाई, तू ए सोचै है मन में, मन्नै तो कदे नी सोच्या, ना मन्नै कदे तेरी बात का बुरा मान्या, अर मेरा तो लाड भाई कदे भी कम नी होया। तन्नै चाहे कुछ जाण्या हो, तन्नै चाहे कुछ कह्या हो, मेरा फेर लाड कम नी होया भाई तेरे प्रति। मन्नै तो अपणे भाई दोनों भाई इतने प्यारे लागै हैं कि मैं तो भाई बता नी सकदी आपनै। अर भाई चिंता ना करै, बोल्या एक डॉक्टर है, बोल्या फलाणा फलाणा शहर में बहुत बढ़िया डॉक्टर है, उसकै लेके चालांगे बोल्या बेटा नै, अर ठीक हो जाएगा बोल्या यो। बोल्या किसे नै बताया है मेरे तै। तो अपणे फेर उस बेटे नै भाई वहाँ दोनों बाहण भाई लेके नै उस डॉक्टर धोरै गए। तो भगवान के भाई इसे करणे होए कि जो भाई बाहण नै वहाँ पीसे दिए थे, उन पीस्यां के खर्चे तै भाई, और वो डॉक्टर पा गया भाई बढ़िया, तो वो बेटा ठीक हो गया जमा बिल्कुल। और उस दिन के बाद फेर भाई, भाई भाभी बहुत शान मान्या भाई, भाई भाभियां नै, और खूब भाई अपणी नणद की, अपणी बाहण की वहाँ कदर करण लाग गए, खूब इज्जत करण लाग गए। और फेर उस घर में भाई इतनी बरकत होण लाग गई, क्यों ना भाई, फेर अपणी दिल तै मानी अपणी बाहण, दिल तै उसका फर्ज करया सारा, दिल तै उसके सारे फर्ज निभाए, दिल तै भाई सारे उसके लेणे देणे निभाए। तो दिल तै वह चाहण लाग गया अपणी बाहण नै। तो नू ए कहा करै हैं, अक जड़ै बाहण बेटी की भाई जिसनै कदर नहीं करी, जिसनै बाहण बेटी का आदर मान मारया, जिसनै बाहण बेटी का भाई हक मारया, उस घर में कदे बरकत नहीं होई। अर जिसनै भाई अपणी बाहण का आदर मान करया, फर्ज करया, तो फर्ज निभाया और बाहण का भाई हक नहीं मारया, तो उस घर में सदा भाई बरकत भी होई और खुशी भी आई। तो उस घर में भी फेर भाई बरकत भी होण लाग गई और खुशी भी आगी। तो बहुत बढ़िया ढाळ भाई उनका जीवन फेर कटण लाग गया। तो बताइयो भाई, किसी लागी आपनै या सच्ची कहाणी और के सीखण नै मिल्या? सीखण नै तो यू ए मिल्या भाई, जिस घर में इसी इसी बाहण हो तो उस घर में कदे भी लड़ाई झगड़े नहीं होवेंगे। देखो, उस बाहण नै सारी असलियत का बेरा था कि मेरे भाई किसे हैं, मेरी भाभी किसी है, लेकिन वा बाहण भाई सच्चे मन तै, सच्चे दिल तै अपणे भाई नै, अपणे परिवार नै चाहवै थी। तो उसनै सब कुछ खुशी खुशी अपणे भतीजे खातर भाई देखो सब किमे दे दिया, जितनी भी उसकी जमा पूंजी थी। अमीर नहीं थी वा, लेकिन उसका दिल बहुत अमीर था और अपणे भाइयां खातर भाई वा कुछ भी कर सकै थी। तो वा बाहण इसी थी। और जिस घर में भाई इसी बाहण हो तो उस घर में किसी चीज़ की कमी नहीं होवेगी। और या भी बात सीखण नै मिली है कि जिसनै भाई बाहण बेटियां का मान मारया, हक मारया, आदर मान नहीं करया, तो उस घर में भाई कदे भी सुख शांति नहीं आई, कदे भी वो घर भाई सुथरी ढाळ नहीं बस्या। अर जिस घर में भाई बाहण बेटी का आदर मान होवै है, बाहण बेटी का भाई दिल तै सम्मान होवै है, बाहण बेटी के सारे फर्ज पूरे होवै हैं, तो उस घर में कदे दुख की भाई परछाई नहीं आवेगी, सदा खुशी खुशी रहेंगी। तो या सीख देवै है या सच्ची कहाणी हमनै। तो आप भी बताइयो आपनै किसी लागी और अपनी राय भी जरूर दियो, आपनै के के सीख्या इस कहाणी तै। राम राम, जय हरियाणा, जय भारत।